राम राम सा। तो आज आपने छठ माता की बात कहूँ। हमें भादोए में ऊब छठ आवे, तो ऊब छठ वास्ते बात कहूँ। म्हारी कहानी बड़े प्रेम हूँ सुणिया और पूरी बात सुणिया। एक बड़े छठ की बात छोटी है और छठ बात के लगती गणेश जी की बात है। छठ माता की बात के और हाथों हाथ लारे गणेश भगवान की बात जरूरी कहणी चाहिए। सबाऊं मोटा गणेश भगवान होया करे। आपां भोजन प्रसादी बणावां नी तो पहला भोग गणेश जी ने चढ़ावां। तो मैं छठ की बात कहूँ, म्हारी बात बड़े प्रेम हूँ सुणिया और ज्ञान हूँ सुणिया, जो आपने ठा पड़े। हमें छठ आवे, ऊब छठ, बायों बहनों छठ को व्रत राखो, उजावणा करो, तो म्हारी बात अवश्य हुणिया और बायों बहनों आगे शेयर करिया, जको आपांरी बात हुण बे भी आगे छठ के दिन व्रत खोले जणा छठ की बात जरूर हुणेला। और छठ की बात, छठ माता की बात के परी लारे लारे गजानन जी की बात कहवणी जरूरी है। तो मैं छठ के हाथे ही गजानन जी की बात कहूँ। गजानन जी की बात आपने सुणनी हुए तो पहला छठ माता की बात पूरी करूँ। छठ माता की पूरी करन लारे छोटी बात है गणेश भगवान की। तो आप म्हारो पूरो वीडियो देखिया और वीडियो में जुड़ा रहियो और म्हारा वीडियो आपने केड़ा लागे कमेंट करन जरूर बताया। और नया मेहमान चैनल माथे आप पधारो तो चैनल ने सब्सक्राइबर जरूर करिया, घंटी वालो बटन दबाया, कमेंट कर बताओ सा मने। तो एक समय एक गांव में एक डोकरो और डोकरी रेवता। तो डोकरो डोकरी रेवता तो बांगे चार बेटा हा। चार बेटा हा जणा बेटा इत्ता बढ़िया हा जको माँ गे न बाप गे न सेवा करता जको हथाली में थूकावता। हथाली में थूकावता, पण माँ बाप के नी जैसा कर्म करी नी वैसा ही फल पाई। पण माँ बाप का कर्म हखरा को करुड़ा नी, तो बे फल आपके कर्मों का फल आपका आपने ही भोगना पड़े। तो बेटा घणी सेवा करता हा, हथाली में थूकावता हा, पण माँ बाप का थोड़ाक गुण हखरा को हा नी। तो बे कई गुण हा, तो कई करता माँ बाप, बाप के भी थोड़ाक धर्म पुण्य कम करता और माँ भी ही तो थोड़ोक धर्म पुण्य कम राखती और महीने के मो 5 दिन अवश्य छुट्टी राखनी चाहिए, तो भी बे राखता नी। मिंदर हा तो यूं ही जावता, पूजा करता तो यूं ही का करता। सुबह उठ चिड़ियों ने चुगो देवता, तो बे बिने हिनान चिड़ियों ने चुगो दे देता। गऊ ने रोटी देवता, तो भी बे आपके गऊ ने रोटी दे देता। और साधु संतों ने भोजन करावता, तो भी बे यूं ही कराव देता। मतलब बांगे बा यूं रखे वाली की बात ही नी। तो बायों बहनों निवेदन है, आपणे मतलब महीने में 5 दिन चुड़ियों ने चुगो नी देवणो, हाथूं दूजे कनूं दिरा दो। साधु संत महात्मा कोई अगर आ जाए तो बीने एक गिलास पानी हाथूं नी पावणो, कने हुए जगह को भाई रे थे पाओ। मतलब पाठ, पूजा, मिंदर कदे ही नी जावणो लुगाई ने, मतलब आपके हिनोन माथा कर पछे जाणो चाहिए। तो यूं कर परान नी राखता तो बे आपका कर्मों का भारा बांध्या। अके तो ज्यादा हूँ ज्यादा कोई साधु संत महात्मा हुवे, बीने भोजन करा दे, वो तो आंधो न जोण बराबर हुवे, भोजन करा दे, पानी पा दे, तो बे अपने कीड़ों की कुंड मिलिया करे आगे। मतलब इत्तो पाप लाग्या करे, कदे ही नी जिमावणा। ई पे जो तो भूखा काट दे तो बिंगो दोष को लागे नी। तो यूं कर बो आपके रखो राख्यो कोनी, बाप हा तो ही राख्यो कोनी। तो यूं कर बाने, यूं करते करते बूढ़ा होया और घड़िया जका तो फूटना ही है। ई धरती के माथे संसार में आया जके ने तो जाणो पड़ी एक दिन मोड़ो बेगो। तो वा बे डोकरो डोकरी तो जाती रहा और जितने कई हुयो के पाछा थोड़ा दिनों ऊब छठ आई, ऊब छठ आई जने बेटे और बहुओं कह्यो के आमने सासू ससुरो जाती रहा, तो आपां यूं करो, ऊब छठ का साधु संत महात्मा ने घरे भोजन करावे तो बहुत ही धर्म होया करे। तो के आपां चार पांच साधु संत महात्मा नेतो और संतों ने भोजन कराओ आज छठ को दिन। तो वा बेटों कह्यो के आमने अन धन की माया की कुमी की है कोनी, और संतों ने नेत दो और बढ़िया आतन का खीर पूड़ी को भोजन कराओ। तो के वा ठीक है। तो बे डोकरो डोकरी है नी भगवान घरे गया, जिना डोकरी ने तो कुत्ती की जूणी दीनी और डोकरे ने दियो बळद, बळद को जमारो। डोकरो बण गयो बळद और बा डोकरी ही जकी बो बेटों की माँ ही जकी बण गई कुतड़ी। कुतड़ी बण गई जिना कुतड़ी दे बी बेटे के घरे और बळद हो जको ई बेटे के घरे। बे आपकी जूणी पूरी करे। तो बोने वास्ता में यो ठा नी भाई, आ कुत्ती है जकी म्हारी माँ है और बळद है जको म्हारो बाप है। म्हारी कहानी बड़े प्रेम हूँ सुणता रहियो। छठ माता की कहानी है, आधी अधूरी मती छोड़ियो ना। आपने पूरी कहानी सुणो नी तो वास्तव में लुगायां ने ज्ञान मिलेला। अवश्य पूरी बात सुणनी है बायों ने। और लारे आ छठ आली बात पूरी होते ही छोटी बात है गणेश भगवान की, मैं इंग हाथ ही कहूँला तो म्हारी गणेश भगवान की कथा जरूर हुणियो। सबऊं मोटा देव गणेश भगवान होया करे। तो वा यूं करन साधु संत महात्मा ने नेत दिया और बढ़िया दूध भेळो कर खिंदुई बुला और मो काजू और किशमिश और घाल और बढ़िया खीर बणाई। तो खीर बणाई जिना बा कुत्ती ही नी, छोरों की माँ ही जकी कुत्ती को जमारो हो, तो बा बैठी बैठी कदी दूध में, दही में, पहला घर में मुंडो नी देवती, इत्ती बा घर की ध्यान राखती। और बळद हो जको बारे खेती करता, तो बे बेटा मतलब बीज बोवता नी बी बळद के लारे, तो बाजरी बोवता ना मोती नी पिसता, क्योंकि बेटों को वो फर्ज उतारे बाप। कर्म करी नी, जैसा कर्म करी वैसा फल मिली। तो वा यूं कर परो न, मतलब आ खीर हूँ कड़ाव भरुड़ो हो, और साधु संतों ने नेतो दिउड़ो हो, जितने के हुयो, मतलब बीनणी कुनी थोड़ा झांकिया, जितकर बी खीर के ऊपर कर चील कह दो, हिकरो कह दो, मुंडे के मो हाप लिवड़ो जेहो, हाप दे बी खीर के मो पड़ गयो। सरप खीर के मो पड़ियो मरुड़ो, तो बण कुत्ती देख लियो, और कुत्ती देखियो और मन में होच्यो, रे भगवान, आज कित्ता साधु संत म्हारा बेटा हेंग जीमी खत्म हो जी, बा तो बोंगी माँ ही कुतड़ी बणुड़ी। तो बा होच्यो के भाई म्हारे हेंग जीमी तो पूरो परिवार खत्म हो जी और साधु संत महात्मा जीमी तो दूणो पाप हो जी। कर्मों का फल मैं तो भोगों और म्हारे लारे औलाद भाई दुखी हो जी। देखो सा, आपकी औलाद आ सबों ने प्यारी लागे, चाहे केड़ा ही है तो आपकी पेट का सबों ने प्यारा लागे। तो भाई म्हारे छोरों ने भाई दुखी हो जी। तो यूं करन बींदणी मोटोड़ी उन्होंने झांकी, जित्ते बण कुत्ती दे खीर के मुंडो। मैं भाई कुत्ती जणियो, मैं खीर खाऊं, जिना भाई साधु संतों ने जिमावे कोनी, तो साधु संतों ने नी जिमाई, तो भाई सांप और जहर साधु संत महात्मा और ए भाई खत्म हुवे कोनी परिवार। कुत्ती मुंडो दियो, अरे बींदणी आई ले लठ, अरे ठोके यानी कुतड़ी के रीढ़ वाली हड्डी तोड़ दी। मोरंग मो ठोकी, कुत्ती करे चऊं, चऊं, चऊं करती परिया जान बाड़े में हेटी बेगी। क्योंकि बहू ने ठा थोड़ी है भई म्हारी हाऊ है। कुत्ती के ठोकी और कुतड़ी के तो हड्डी भागी मोरोली। रीढ़ वाली हड्डी तोड़ी, बा रूली रूली जा परी बाड़ी में हेटी बेगी। जिते ने शाम का दिन हेंग बेटों हळ बायो के भाई आतन का साधु संत महात्मा ने जिमाओ संतों ने और आपां हमणे बळद ने दिन भर टोलिए राख्यो, टोलिए राख्यो, बेचारे जोगी ने एक लप नीरो नी चारियो, बळद भूख मरे, यो पेट प्याणो में गयो परो। तो आथण का कुत्ती कने आन बळद ने बांधियो, कुत्ती कने बा ढिलडीजती, ढिलडीजती भागुड़ी जार बळद के कने बैठी, बे बळद और कुत्ती आपतरी में धणी लुगाई। तो बो बळद अन कुत्ती आपतरी के मो बात करे के मने तो आज मैं तो खीर ओंगे करियो तो भलो और मोटोड़ी बींदणी मेरे तो आज दियो होट को बटीड़, जको हाड की भोंग दी रीढ़ आली, एर घसीजती फिरूं आज हूँ तो दिन भूख मरूं, मने तो टुकड़ो अक ही नी नोक्यो। बळद बोलियो के आ हागी बात है, पूछ मती, आज दिन हेंग हळ जोड़ियो, दिन हेंग हळ बायो, हळ बायो, एक धोबे बिरो नीरो मने नी चारियो। मैं तो आंख्यों आडी रात आवे के भूखों मरतों भीतर भाजे। जिते ने बा हागी मोटूड़ी बहू बारे निकली और बा कुत्ती और बो बळद बातों करे। बा यूं चुप देणी हुण परी एकदम यूं चकित होगी के भाई आ कुत्ती रो बळद बातों करे। जा परी आपके पति ने कह्यो के हे पति देव, क्यों ओ कुत्ती रो बळद बातों करे। एक तो कहे मैं खीर में मुंडो दियो मन ठोकी, ने एक कहे दिन हळ बायो, मन नीरो चारियो कोनी। तो आ बात के, तो के आपां यूं करां, संत आई जीमण ने और संतों ने पूछ लेवां के, मतलब संतों ने ठा पड़े। तो वा वे संत आया, संत आया जना संतों ने पूछ्यो भोजन करान के, हे महाराज, मतलब आ कुत्ती और बळद वास्ता के मों मिनख जूणी बोले, ज्यूं ए बातों करे। तो बे तो ऋषि मुनि हा, मतलब संतों ने तो तपस्या करता हा, बोने तो ठा पड़े हो आगे पीछे को, तो ठा पड़े हो जना संतों आपकी दृष्टि देख कर बोने कह्यो, हाची हाची कह दूं भाई? तो के कह दो। तो के आ कुत्ती है जकी थारी माँ है और ओ बळद है जको थारो बाप है। तो के कुत्ती है जकी थारी माँ है और बळद है जको थारो बाप है। कुत्ती खीर में मुंडो दियो तो ई खीर के मों थारे हाप पड़ियो है। के हाप? के हाँ। तो के मैं तो कुत्ती ऐंठी खीर जने थाने पाई कोनी। तो के ठीक करियो, कुत्ती है नी थारी माँ ही, निग राखण वास्ते बापड़ी ऐंठाड़ो दियो मुंडो, पण थे इंगी रीढ़ हड्डी तोड़ दी, भोंग दी, थाने ठा पड़ियो कोनी। तो बे ऋषि मुनि के पगे लाग्या संतों के, के हे महाराज, म्हाने रस्ते घालो, कीकर ही म्हारे माँ और बाप को जीव की मुक्ति होणी चाहिए। तो संत महात्मा पाछो कह्यो संतों के भाई, भादवे के महीने अंधारी छठ आया करे, ई छठ आज तो आज वाली छठ गी परी। बो कह्यो भाई पूछ्यो छठ वाले दिन जीमान पूछ्यो नी, जने कह्यो भाई सुबह कह्यो, जने सुबह हुयो जिते बो तो आपके पाछी आ छठ तो गी परी भादवी एक तो, जने के अगली छठ आवेला भादवे की छठ और कंवारी किन्या छठ को व्रत राखे और छठ की तान भोजन करे और भोजन कर ऐंठेड़ा हाथ धोई तो ई बळद माथे और कुत्ती माथे छोंटा पड़ी, कंवारी किन्या के ऐंठाड़ी हाथोड़ा तो आंगा दोनों की जीव की मुक्ति हो जी। तो पछे वा 12 महीना अडिक्या और अंधारी छठ आई, आ ऊब छठ आई भादवे की, तो कंवारी किन्या ने बुला और व्रत रखायो, व्रत रखा और आथण का छठ को चांद उग्यो जना, मतलब इकावणो खोलायो, चांद ने अर्घ दियो और धूप ध्यान करियो, भोजन करिया और भोजन करा और किन्या ने जीमा, किन्या हाथ धोया, जिना बे छोंटा पड़िया बी बळद माथे न कुतड़ी माथे, जिना बोंगे माँ बाप की मुक्ति हुई। तो छठ को इकावणो कंवारी किन्या राखे तो वो अकई धर्म घणो वे और पणियोड़ी राखे धर्म घणो वे। और छठ को उजावणो सबों ने करणो, महिला जार ने, लुगाया ने। छठ माता को इतो वरदान वे और छठ माता को रखो राखणो पड़े। तो आ ही छठ की माँ बात, हे छठ माता, सबों ने हूँ तो अमर सुहाग देई और हरिया भरिया राखी। राम राम सा।